मते कहले पुओ किंतु हेला झियो तो मो रिएक्शन केमती थिबो तमे कोन आगुरु डॉक्टर तुमको कोन कहि देइतिले झियो हबो बोली कि पुओ हबो बोली एमती मते बहुत सारा क्वेश्चन आछि कि दीदी आपण को प्रेगनेंसी विषय निहाती आमको जणांतु केमती कोन आपण बाहर रहउतले बाहर हेची कि घरे हेची माने एमती सब डिटेल्स मते मु दे ही पारनी काहे ना दिखसिबे भी एते छोटो जे ताको नेई की भिडियोस करवा केते जे कष्ट होची सेटा मु केवल जानी छी वर्षकर छत जानी थिबे छोटो पिला को नेई की वीडियो करी हबनी तो आपनकर सिम्पटम कोन थिला प्रेगनेंसी रे झियर सिम्पटम कोन पुअर सिम्पटम कोन थिला तो सेटा टिके निहाती हमको जणांतु तो मु आज आपण मानकु जणेबी हेलो कहि दियो हेलो से सोई थिला जस्ट उठिला बे जय जगन्नाथ जय जगन्नाथ से आपण मानकु जय जगन्नाथ कर देले तो चलंतु आज भिडियो को स्टार्ट करवा दीक्षु पेटर थिला तो मते बहुत सारा सिम्पटम होतला काहे कि ना माने मु जते फास्ट मु नुआ ही थिली मु भी जानी पारु नथली कोन मो सहित होउची कोन नाही तो सेथि पई मु भी बहुत ही कंफ्यूजन ले थिली मु भी बहुत ही कंफ्यूजन ले थिली कि एटा मो सहित कोन होची कन जेहेतु दीक्षु मोर फास्ट बेबी थिला तो झियर लक्षण कौन थिला मु सेटा जणौची आपण माने निहाती मते कमेंट करी कि जणेबे आपन सहित एमती होउची कि नाही कि आपनकर सिम्पटम सब कौन थिला ठीक अछि तो समस्त बॉडी जेहेतु अलग अलग तो समस्तंकर निहाती अलग अलग सिम्पटम होतबो समस्तंकर लक्षण सब अलग ही थिबो से मते वीडियो ही करिया को दबनी एमती ही हसिबो मु वीडियो कोन करबी तो चलंतु जणौची फर्स्ट तो जते बेले मु जानिली सेते बेले मु फास्ट जाई मेडिकल ही चेकअप करैथिली तो से रिपोर्ट रे आस्थिले कि हम पॉजिटिव तापर मोर फास्ट मंथली स्टार्ट हे गला वॉमिट माने बांती कोन कोई भी नहीं कोसी ना ना कोनी कोई भी नहीं किछि सुन आमे कहिबा ए कथा कहिबा वीडियो लंबा हे जो मामा देखे वॉमिट तो स्टार्ट हो गला वॉमिट 5 मास पर्यंत मते पूरा कंटिन्यू जहाँ भी खाइली जहाँ भी पीली मते मन बांती तो हबारा निहाती काहे कि ना मु काहे कि जानिनी एते जे बांती हैला मते त्रिस बेबी तमे गोटे पेटर रही गोटे बांती कर दथलो कि बांती करथलो कि तमे गोटे बांती करथलो कि तो बहुत ही बांती है जोड़ा डॉक्टर को देखले डॉक्टर कहले एटा नॉर्मल समस्त सहित हुए एटा किछि ये नाही तो आपण आपे आपे से कमी जीव जते माने आगु आगु मंथ आगु जीव मास आगु जीव तो तमर धीरे धीरे कमी जीव जेहेतु मु एठी बेंगलोर रे थिली तो बेंगलोर डॉक्टर को देखैथिली से मते फर्स्ट फॉलिक एसिड देथिले जोटा कि कंटिन्यू करबा निहाती दरकार न हेले छुआर किछि ना किछि डिफेक्ट हो पारे तो एटा हे पारे कोन जार मन किछि प्रॉब्लम थाए कोटे छोटा छुआ थांतिनी कि हाथ गुड़ जमती खंडिया मंडिया थाए पोलियो रोग हो जाए एमती हो जाए तो सेमती तो से फॉलिक एसिड टा नबा निहाती दरकार तापर प्रोटीन पाउडर जहाँ भी डॉक्टर मेडिसिन पाउडर लिखुचन ता कंटिन्यू करंतु मु तो मेडिसिन से पूरा कंटिन्यू करिछि 5-6 मास पर्यंत तापर डॉक्टर निहा मना कले मैं 3 मास 4 मास पर्यंत निहाती कंटिन्यू करबा दरकार तापर मते तो बांती होतला जमती कि मते भात फुटिले बासी भात जदर फुटिबो से जो स्मेलटा हबो सेतरे बहुत बेमिट होतला डाली खाइले साग खाइले पखाळ ए सब जिंस मते बहुत ही बेमिट होतला तो तापर गरम प्रबल लागुतला बॉडी सब बेले मोर गरम रहउतला झाळ होतला मते माने बेचैनी टाइप रो लागेनी कि माने चिंता टाइप रो लागे सब बेले डिप्रेशन टाइप रो आसी होतला सब बेले मुंड बिंदुतला तो एमती बहुत सारा मो सिम्पटम होतला तापर 5-6 मास परे धीरे धीरे जब पेट बढ़ला पेट भी बथा करबा लागिला एमती तो बहुत सारा प्रॉब्लम धीरे धीरे मते हे आस्तला बॉडी तो पूरा वीक हे जाइतला बा 8-9 मास पर मु उठी बसी पारथले न तळे भी बसी के उठी पारेनी कि खाइला बेले जदी बसी जीबे उठी पारिबिनी आ ये मझिर मझिर पर खाडा हे जाय तो मते बहुत ही कष्ट होतला तो एमती मोर जर्नी सब गला मु आसिला परे मतलब बेंगलोर जते बेले घर को गली सेते बेले मते पखाळ सुकुआ खाया पई इच्छा हला
ତ ମୁଁ ଲୋଭରେ ଖାଇଦେଲି। ତାପରେ ଯୋଉ ବାନ୍ତି ଆଉ ଝାଡା ବାନ୍ତି ହେଇଗଲା ମତେ ମେଡିକାଲ ପଡିଗଲି, ବୁଝିଲ ନା, ମେଡିକାଲ ପଡିଗଲି। ତାର ମେଡିକାଲ ପଡିଲା ପରେ ମତେ 7-8ଟା ସେଲାଇନ 7-8ଟା ଇଞ୍ଜେକ୍ସନ ଲାଗିଲା। ମେଡିସିନ ବି ବହୁତ କହିଲା 10-12 ହଜାର ଟଙ୍କାର ମୁଁ ଖାଲି ମେଡିସିନ ଆଉ ଇଏର ଟ୍ରିଟମେଣ୍ଟରେ ମୋର ଚାଲିଗଲା। ଏମିତି ମୋ ସିମ୍ପଟମ୍ ଥିଲା। ତ ଆପଣମାନଙ୍କର କେମିତି କ'ଣ ସିମ୍ପଟମ୍ ଅଛି ନିହାତି ଜଣେଇବେ। ତ ତାପରେ ଯେତେବେଳେ ମୁଁ ଘରକୁ ଗଲି, ଆଉ ଘରେ ଜାଣିଥିବେ ପୁରୁଣା ଲୋକମାନେ, ଯେଉଁ ପୁରୁଣା କାଳିଆ ଲୋକମାନେ ପେଟକୁ ଦେଖିକି, ବଡିକି ଦେଖିକି, ମୁହଁକୁ ଦେଖିକି କୁହନ୍ତିନି ଆର ଝିଅ ହବ କି ପୁଅ ହବ। ତ ସେମାନେ ବହୁତ ଲୋକ ବହୁତ କହିଲେ। ମତେ 98% ଲୋକ ମତେ କହିଛନ୍ତି କି ତୋର ପୁଅ ହବ, ତ ପେଟ ଏମିତି ତଳକୁ ଅଛି, ଇଏ ଅଛି, ସିଏ ଅଛି। ଯେତେବେଳେ ଡେଲିଭରି ହେଇକି ଇଏ ଜନ୍ମ ହେଲା, ସେତେବେଳେ ସମସ୍ତେ ସକ୍। ସମସ୍ତେ କହୁଥିଲେ ପୁଅ ହବ, କେମିତି ଝିଅ ହେଲା? ମୋ ମାଇଣ୍ଡରେ ବି ଏମିତି ଆସିଲା। ସମସ୍ତେ କହୁଥିଲେ ପେଟ ଦେଖିକି ଝିଅ ହବ ନା ପୁଅ ହବ। ଦେଖିଲା ବେଳକୁ ଝିଅ ହେଇଗଲା। ଯାହା ମୁଁ ଚାହୁଁଥିଲି ଝିଅ, ମୋର ହେଇଗଲା। ସେତେବେଳେ ଆମ ଘରେ ସମସ୍ତେ ଖୁସିର ମାହୋଲ ହେଇଗଲା, କାହିଁକିନା ସମସ୍ତେ ଚାହୁଁଥିଲେ ଝିଅ ହଉ ଗୋଟେ। ମୋ ଶ୍ୱଶୁର କତିରୁ, ମୋ ଦିଅର କତିରୁ, ମୁଁ, ମୋ ସ୍ୱାମୀ, ମତେ ସମସ୍ତେ, ମୋ ବାପ ଘର ଲୋକ ବି ଏମିତି କି ସମସ୍ତେ ଚାହୁଁଥିଲେ ଗୋଟେ ଝିଅଟେ ହଉ। ଆଉ ଏଇ ଝିଅଟି ହେଇଗଲେ। ଆଉ ଯୋଉ କ୍ୱେଶ୍ଚନ କରୁଛନ୍ତି ଯୋଉମାନେ କି ବାହାରେ ରହୁଛ, ସେଠି କ'ଣ ଡକ୍ଟର ମାନେ କହିଦିଅନ୍ତି ଝିଅ ହବ କି ପୁଅ ହବ? ନାଇଁ ଭାଇ, ନାଇଁ ଭଉଣୀ ମାନେ, କେହି ବି କହିବେନି। ଇଣ୍ଡିଆରେ ଯେହେତୁ ଏଟା ଇଲିଗାଲ, ତ କେହି ବି କହିବେନି। ତ ଝିଅ ହଉ ପୁଅ ହଉ, ଆମ ପାଇଁ ତ ସବୁ ଛୁଆ ସମାନ। ମା ପାଇଁ, ବାପା ପାଇଁ ଗୋଟେ ଛୁଆ କଳା ହଉ, ଗୋରା ହଉ, ଝିଅ ହଉ, ପୁଅ ହଉ, ଯାହା ବି ହଉ, ସେଟା ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ସମାନ ହେଇଥାଏ। ତ ସେଥିପାଇଁ ଝିଅ ହଉ ପୁଅ ହଉ ଆପଣ ମାନେ କମ୍ପେୟାର କରନ୍ତୁ। ଇଣ୍ଡିଆରେ ଯେମିତିକି ଜାଣିଥିବେ କି ଏସବୁ ପ୍ରେଡିକ୍ଟ କରିବା, ଡକ୍ଟର ମାନଙ୍କୁ ପଚାରିବା, ଏସବୁ ଇଲିଗାଲ। ତ ସେଥିପାଇଁ ଆମେ ବି ଜାଣିନଥିଲୁ। ଡକ୍ଟର ବି ଏଠି କ'ଣ, ବାହାରେ ବି କ'ଣ, ଓଡ଼ିଶାରେ ବି କ'ଣ, କୁଆଡ଼େ ବି କହିବେ ହିଁ ନାହିଁ। ତ ମା ପାଇଁ ତ ଗୋଟେ ଛୁଆ ସବୁ ସମାନ, କଳା ହଉ, ଗୋରା ହଉ, ଝିଅ ହଉ, ପୁଅ ହଉ, ତା ପାଇଁ ତ ସମସ୍ତେ ସମାନ। ତ ଆଉ ଆପଣ ମାନେ ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିତ ପ୍ଲିଜ୍ ଲାଇକ୍ ଗୋଟେ କରିଦେବେ, କମେଣ୍ଟ କରିଦେବେ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ। ତ କେମିତି ଲାଗିଲା ନିହାତି କମେଣ୍ଟରେ ଜଣେଇବେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ କରିଦିଅ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ନମ ନମ କରିଦିଅ, ନମ ନମ। ସମସ୍ତଙ୍କୁ ନମ ନମ କରିଦିଅ, 2 ହାତର ନମ ନମ କରିଦିଅ, 2 ହାତର ନମ ନମ। ରହିଲୁ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ବାଇ ବାଇ କରିଦିଅ, ଏନୁ କରିଦିଅ, ହସ କରିଦିଅ, ହସ କରିଦେଲ।